अभद्र लोकटी केमी घर रही अभद्र मत मागिया कहूँ गाड़ी बाड़े मत मागिया कहूँ गाड़ी बाड़ी मागिया कहूँ मत गाड़ी बाड़े ठीक अच्छे गाड़ी गाड़ी हाँ ठीक अच्छे ना तू काली जो मुझे भुवनेश्वर आसुली बाटरे इच्छापुर बालिकुदा पर इच्छापुर गोटे जगार ये मत गोटे गाड़ी बाड़े देला मु गाड़ी पड़ सारा पर जो देखिली गोटे बड़ गाड़ी थिला बड़ गाड़ी दुई भद्र व्यक्ति जो ऊपर तले देखुं दुई भद्र व्यक्ति ओह्लैक मत भाषा अभाषा गाड़ी करने आरंभ कले मो माँ भौणी नहीं समस्त माने समस्त को गाड़ी कले से दुई जन लोकाल थिले आ दुई जन जाक पूरा मद पी पूरा चूर थिले तापर मत मुझे देखिली मैंने बहुत उत्पात होती कैमेरा ऑन कली दुई बाबूंर बोलते टे बंद हो गला तापर भी ये जो तले जो देखुं भद्र व्यक्ति ये एत असभ्य एत अनार्य लोकटी न कहवा भल तापर मु पीसीआर फोन करिया पर दुई भद्र व्यक्ति कुआडे चंपड़ मारी काई मागिया कहला ना ना तमे तमे घर कोनटा करिवो ना कोनटा करिवो कोन कोनटा करिवो तमे मागिया कहबो कि मु मागिया कहू हां ठीक अछि हां कोनटा बाड़ेबो बाड़ेबो कि तू बाड़ेबो कि मते मागिया कहू हैं एड़ा गाड़ी बाड़ेगी मते मागिया कहू ये अभद्र लोकटी मते मागिया कहू यही अभद्र लोकटी केमी घर रही अभद्र मत मागिया कहूँ गाड़ी बाड़े मत मागिया कहूँ बयस देखिले ये बयस देखु तू चुप पुणी मांड कहूँ कहीं मांड कहलु तो अभद्र को भाषा कही कहीं गाड़ी बाड़े कौन मागिया कह ये गाड़ी बाड़े मत मागिया कहूँ कौनटा कर कहल मत कौन कर कौन करू 3 जन अच्छा कौन कर कौन करू कलु ओ काटी पारिबु ना ना लोक देखी मागिया कहीं कहू ना ना भाई भाई देख भाई कथार तो अच्छी गाड़ी बाड़े देखो